के मारे मोर दिमाग खराब हो जाथे। जब बैलेंस डला नहीं सके, त मोबाइल नहीं रखना चाहिए। अच्छा, हेलो। जो नंबर ला लगाए हो, हाँ। वो तुहर मगज से बाहिर हे। एक घाव अउ कोशिश करो। कहाँ कहाँ कंपनी में लग जाथे यार। अच्छा, कहाँ हस जी? हाँ, मैं तो हदेम हूँ। कहाँ? राजपुर में, राजपुर में। अरे, का काम धंधा चलत हे भैया? दो नंबर के काम करत हूँ। दो नंबर के काम? हाँ। अरे, दो नंबर के काबर काम करत हस? पुलिस वाला त पकड़ही रे। पुलिस चौकी बाजू में खोले हूँ। पुलिस वाला मन कुछ नहीं कर पात हे। अरे, दिन भर उकर आना जाना, उकर मारे मोर दिमाग खराब हो गए हे। त ऐसे कौन से दो नंबर के धंधा रे, जेल पुलिस वाला बंद नहीं करा सके? शौचालय खोले हों ना बे। बड़ा गजब के तोरो धंधा हे यार। अच्छा, अब्बड़ दिन में दिखत नहीं रहे भैया, कहाँ चल दे रहे? हाँ, हाँ, वह केरल चल दे रहे हूँ। केरल? हाँ। वह बाढ़ आई तिहाँ? हाँ, परलय होइस तिहाँ। तो वहाँ सब मर गे बे, ते कैसे बाँच गए? तो काहे मैं जात रहे हूँ। हाँ, हाँ, हाँ। आधा बीच में टिकट चेक करिस। अच्छा, अच्छा। मैं टिकट नहीं कटा रहे हूँ। मोला उतार दिन। गिन ते मन चले गए, मैं बाँच के आ गया हूँ। त अभी ते कहाँ ते मोला पहली बता। राजपुर में हों रे। राजपुर? अरे वो डोकरी दाई उहाँ तेकर सामने में खड़े हों। त इज्जत में हूँ, डोकरा बाबा उहाँ तेकर में बैठे हों। वाह, ते तो एकदम सामने में, कैसे नहीं देख सकत मोला जी? कैसे नहीं देख पाओ यार? अरे तोर आँखी कमजोर हे तैसे लगथे यार। वाह, तो मैं सूरज नारायण ला देख डारथों भैया। अरे तब बनेच कमजोर हे दादा। कैसे? ऐसे करते गौमूत्र पी जी। काला पी डारबे, गाय हे तो कांदी बूस चल दे। जरा भी आदमी के पास सम्मानजनक शब्द नहीं है। बंद कर मोबाइल। कुक, कुक। स्वास्थ्य अच्छा नहीं है तो महिला मड़ई आना नहीं चाहिए। राम राम भाईजान। आधा पादा, आधा पादा। ले तो मैं पूछूं ते जान डारबे का रे? ले पूछ रे, जान सकूं, जान सकूं। आदमी, हाँ, अउ कुकुर में का अंतर हे? वाह, उही नहीं जानही। ले बता। अरे कुकुर ला कतको दारू पिया दे, आदमी नहीं बन सके। अच्छा। अउ आदमी ले एक पाव पिया दे, तुरंत कुकुर बन जाथे। अरे हाँ यार, जान डरे। नहीं जानू। अब मैं पूछूं तेल बताबे? ले पूछ ले, जान सकूं, जान सकूं। ले तो संसार में ऐसे कौन सा प्राणी हे जे अंडा अउ दूध दोनों देथे? हैं? अंडा अउ दूध दोनों देथे? हाँ। गाय ह दूध देथे ते अंडा नहीं दे। वाह। कुकरी अंडा देथे ते दूध देबे नहीं करे। जे नहीं हो सके ते मत पूछे कर। अरे होथे। अरे नहीं होय। होथे रे। जे अंडा देथे ना वो दूध नहीं दे, अउ जे दूध देथे वो अंडा नहीं दे। अरे देथे कथों ता। नहीं दे बोल देव ना। देथे रे। कौन देथे? दुकानदार बे। अरे हाँ यार, खुदे ले साले दिमाग के नहीं पूरी। अच्छा, अभी पूछूं तेला जानबे का? ले पूछ रे, जान सकूं, जान सकूं। ये शादी के जोड़ा कौन बनाथे भाई? ओला तो भगवान बनाथे रे। गऊ। ता? मैं तो टेलर कर छोड़ डरे यार। हाँ, तेरे कहाँ के मरबे, छोटे बड़े करही तो। अरे हो यार। अब अभी पूछूं तेल बताबे? ले पूछ रे, जान सकूं, जानहूं। ले तो बीच तरिया में ऐसे खंभा गड़े। अउ ऊपर में कुकरी ऐसे बैठे। ऐसे। अउ अंडा दिही ते नीचे पानी में गिरना नहीं चाहिए, कैसे बचाबे रे? वाह, कैसे नहीं गिरही? नहीं गिरे। अरे गिर जाही। नहीं गिरे। काबर नहीं गिरही? कुकरी हा चड्डी पहिरे। अब दिमाग के नहीं पूरी, कुकरी घल चड्डी पहिरही कहिके। मोर फिल्म में काम नहीं कर सकबे तैसे लगथे। फिल्म बनाथस भाई? त मैं खुद हीरो हूँ। अब हीरोइन? हीरोइन वो लक्ष्मी नांद्रे हे। अच्छा। अउ साइड हीरो के रोल ला आनंद सिन्हा करहूँ कहत रहिस। अच्छा का? त मोला तोर फिल्म में कुछ रोल मिल जाही का यार? ते ऐसे कर ना, गुंडा के रोल कर ले। गुंडा के रोल में मैं जचहूँ बे? तो गुंडा गुंडा टाइप के नहीं दिखबे बे, कभी कभी साले इज्जतदार टाइप के बात करथस। अच्छा, फिल्म के का नाम हे यार? फिल्म के नाम हे खब ले बना ली जोड़ी। हैं? अउ ओकर टाइटल कैसे हे? टाइटल ऐसे हे कि हम हीरो हीरोइन डांस करत रहो। हाँ, हाँ। अते कमीना। माने गुंडा हरे। अति गिराक मत बोल बे। स्कूल के पीछू बले ऐसे चौराहा टाइप के आबे। अब गाना चलत रही ततके बेर लड़की के हाथ ले ऐसे फट ले पकड़बे। त उही का टाइटल पता चलही, खब ले बना ली जोड़ी। है, ऐसन फिल्म में हम काम नहीं करें। मार साले अपन भविष्य खराब करत हस। हमर वर्तमाने ठीक नहीं, भविष्य का चिंता हे। मर हमला का। अरे कल अच्छा दीपक चंद्रा का फिल्म बनाथे। भगवान कसम। आज इंटरव्यू दिला कहाँ हो मैं यार? अरे वाह। हैं? का फिल्म भाई? फिल्म के नाम हे खाबो खा खोल के। अरे नानमुन हमू ल देवा देते हो भाई। एकदम सरल सरल पूछत हे भैया। अच्छा। मैं पास हो गयो। गऊ? हाँ, आज अंतिम डेट हे। ऐसे? ते निकल। मैं जाऊं? पास हो जाबो, दोनों भाई हीरो के रोल करबो। हाँ, चार चक्का गाड़ी ले लेबो। ये बात। बिना डीजल, बिना पेट्रोल के। वाह। मैं बैठूं ते पेलबे। ये हो गए। एक काम कर, ए कोट ला पहिन ले, अप टू डेट टाइप के दिखबे। त का अभी कुत्ता टाइप के दिखत हूँ? गिराक बोले का आदत तोर नहीं जाय। जब होही तब गिराक बोलना। तोर नाव ले कभी कभी मर जतेंव तइसे लगथे। फेर सोचथों गा, मर जाहूं त छत्तीसगढ़ में शेर बांचे कतिक हे। अच्छा, मैं निकलों? हाँ, जा ना। एक आध झन उंघात होही तेकर चप्पल ला जमा के लानबे। वही बाबा उंघात, ओकरे चोरा लेथों मैं। हाँ, हाँ, जा, जा, जा। लेडीज चप्पल मत रे, मारही नहीं सैंडल सैंडल। डिरी निरी ढुरु पुरु सुरु नुरु ढुरु। अरे यार, अच्छा काम के बेरी हो मोबाइल डिस्टर्ब करथे। मुसेट दे देतेंव तइसे लगथे मोर जीव। हाँ, हेलो। ए, का बार बार गाना गवइया? मैं कंपनी ल घलो धमका देथों। डुरु नु। या, मैं डायरेक्ट अर्जुंदा च आ गेंव। हैं? यहाँ बघारे भात मिलता है 1.5 रुपया प्लेट में। सस्ता होटल है भैया, वापसी में खाना है। अच्छा बघारे भात गा, तभे दाऊ जी 15 साल हो गए बघरा भात में कलाकार मन ला 25 साल ले चलावत हे। अच्छा, ठीक ठीक, ये वही कार्यालय आय। हैं, मकान किराए से देना है जिसके बाल बच्चे ना हो। हैं? बाल भी कम है, बच्चा भी साथ में नहीं, सस्ता में मिल जाए। अच्छा, ये होही, आही दे गा। हैं? सावधान, कुत्ता ढिल्ला है। ये तो डॉक्टर घर आ गेंव तइसे लगथे। हटा रे भैया, ओकर कुकुर माकला ढील दिही, चाब दिही, 14 इंजेक्शन पेट में लगाथे, कथे मरना हो जाही। टर। अच्छा, ये होही कार्यालय, आही दे, सिरमेन के दफड़ा वाले दिखत, एकरे लफड़ा चलत होही। लोक रंग अपने मिट्टी से जुड़ने की आकुल पुकार है। इही हरे कार्यालय। ठीक, ठीक, ठीक। हेलो, हाँ दाऊ जी, वो गोपी चंदा फिल्म के लिए दो कलाकार लेना है ना? हाँ, हाँ, ठीक है। नेक्स्ट। नमस्ते। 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 इंटरव्यू दिलाने आए हो? जी, जी, जी। कुछ नॉलेज है? No knowledge, no college. This is a general knowledge. शादी हो गया है? नहीं, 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 पिताजी का भी नहीं हुआ है सर। और दादाजी? बचपन से कुंवारे हैं सर। कैसे? परंपरा चल रही है, बुजुर्गों का मानना पड़ता है। अच्छा, बच्चे कितने हैं? बच्चे होंगे वही, रुक जा, एक हो गए के घुरवा म बूड़ी ते टूरी ला छोड़। अरे मर गया, उसको क्यों गिनती में ला रहे हो? अरे तो जनगणना में बताना पड़ेगा ना सर, जन्म दर मृत्यु दर में हिसाब देना पड़ेगा ना भाई। एगो हो गए के, अउ टूरा त अपन दाई सन तीजा गे ते ताबे नहीं करे। अरे जब तुम्हारे पास इतने सारे बच्चे हैं तो गिनती के लिए कैलकुलेटर रखना चाहिए। अरे तो तुमको मालूम है, तुम ही बता दो। तेरे बच्चे के बारे में मेरे कैसे मालूम रहेगा? तो बीच में उंगली क्यों करते हो तुम? तुम तो पागल कर दोगे, पागल। जी। और जी जी बोलते हो। तो क्या जीजा जी बोलूं? अरे यार। भाई गणित कितना कठिन है उनको हम जानते हैं। कितने बार हम सप्लीमेंट्री आए? एक चास कहाँ पर पड़ता है? अरे एक चास तो होता ही नहीं है। वही तो बात है। और बीच में उंगली कर देते हैं। भाई हम अपने गठान के हिसाब से गिन रहे हैं। तुम्हारे हाथ में जितने गठान उतने तुम्हारे बच्चे हैं। अरे जितने गठान उतने बच्चे हो जाएंगे जी, हम खुद माइनस करने वाले थे। ठीक है, परफेक्ट गिनती करके बताओ। तो गिन तो रहा हूँ, उंगली क्यों करते हो जी? 3 तिया 92, नहीं, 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 सचमुच, सचमुच। ईच पैक पहाड़ा चीर देते तइसे लगथे मोर जीव। कई बार सप्लीमेंट एकरे नाव ले काम। गणित विषय देखत मोर मुड़ी पिराथे। 7 तिया 52, नहीं, 4 अट्ठे 22। नहीं, आप बुरी बुरी मत देखो, पहाड़ा इधर का उधर हो जाता है। जी, जी। 9 निया 17, अब है खतरा। नहीं, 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 ये पहाड़ा में थोड़ा कमजोरी। हाँ, हाँ, आधा एकम आधा, आधा दूने सौघे। ये आधा एकम आधा, आधा दूने सौघे कौन सा पहाड़ा है भाई? ये हमारा घर वाला पहाड़ा है। ओ, प्राइवेट तुम्हारा यादव परिवार वाला है। जी, जी, वो वाला समझ नहीं आता तो इसमें काम चलाते हैं। सौघे कम डबल सौघे। तुम तो पागल ही करके छोड़ोगे। जी। और जी जी बोलते हो। तो बिस्कुट को भी तो पार्ले जी बोलते हैं। अरे यार। इस प्रकार से यहाँ वहाँ जहाँ तहाँ मत पूछो वहाँ वहाँ। हाँ, टोटल तीन है सर। परफेक्ट है। जी, जी, जी। ये बताओ। जी। गीत संगीत के बारे में क्या जानते हो? पूरा सरगम जानते हैं सर। ऐसा? नागिन धुन में तो हम शेर का डांस किए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। दुर्गा को तो हमारे ऊपर रखा गया। वाह। जब ठंडक किए ना, तो हुदेन करी धरा। ठीक है। जी। एक आध शास्त्रीय संगीत में अच्छे में से गीत सुनाओ। शास्त्रीय संगीत? हाँ। हम छत्तीसगढ़ी शास्त्रीय संगीत जानते हैं सर। अरे, छत्तीसगढ़ी में कोई शास्त्रीय संगीत नहीं होता है। होता है ना सर। होता है? जी, जी, जी। ठीक है, सुनाओ। जी, अभी सुना देते हैं हम छत्तीसगढ़ी शास्त्रीय संगीत, आप सुनते रहिए। चलो। ध तिट त तिट ध गे, ध तिट त तिट ध द तिरकिट ध गे न गे चुन्ना कत्था, पान में डार के खा, पान में डार के खा, पान में डार के खा, चल खा, चल खा, चल खा। अरे, क्या खाएगा? पान खा। कहाँ है पान? अरे, मन में बना खाओ ना जी। अरे यार, तुम शास्त्रीय संगीत सुना रहे हो, पान खिला रहे हो। तो पान खाते खाते संगीत सुनो ना जी। अच्छा, सुनाओ, चलो। ध तिट त तिट ध द तिरकिट ध गे न गे चुन्ना कत्था, पान में डार के खा, चल खा, चल खा। अरे, आगे बढ़ो ना। तो नहीं खाते झन खा। अरे यार। बाकी पान खा। ठीक है, हम पान खा लेते हैं, लेकिन आगे बढ़ो। हाँ, ऐसे बता रहे हो, खा ले रहे ना। चल, ध तिट त तिट ध द तिरकिट ध गे न गे चुन्ना कत्था, पान में डार के खा, पान में डार के खा, पान में डार के खा, अकर धत्ता, अकर धत्ता, अकर धत्ता। ये दई, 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 ये दादा, ये दई, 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 ये दादा, ये दई, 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 ये दादा, सुकुरदुम, सुकुरदुम, सुकुरदुम। यार, हमने पहले बार छत्तीसगढ़ी में शास्त्रीय संगीत सुना है। जी, जी। ये बताओ, तुम्हारा गुरु कौन है? तीजन बाई है सर। तीजन बाई? पूरा सीजन भर तो गाई। ओ, जो महाभारत गाती है। हाँ, पूरा छत्तीसगढ़ का दाई। ऐसा करो यार। हाँ। सरगम में कोई अच्छे में से गीत सुनाओ। सरगम में बोले सर? हाँ, हाँ। पहले बताना चाहिए, हम सरगम में सुना देते पहले से। चलो, सरगम में ना। हाँ, हाँ, सुनाओ। हाँ, सरगम ही ना। अरे सुनाओ यार। हाँ, हाँ, भड़कते क्यों हो? चलो, सरगम में ना। अरे सुनाओ तो सही। हाँ, सरगम ही ना। हो गया तेरा सरगम। यार, बार बार सरगम सरगम बोलते हो, मेरे गम होता है। आपको गम नहीं करना है, आपको कम करना है। क्या कम करूंगा? जितना मेरे लिए भड़क रहे हो ना, अपने आप के लिए भड़को ना भाई। चलो। सरगम। हाँ, हाँ। आ, आ, तगड़ दूं। आ, आ, तगड़ दूं। यार, मैं तुमको गीत सुनाने बोलता हूँ, तुम तबले का बोल सुना रहे हो। तो बिना ताल के कैसे गाऊंगा सर? ऐसा? जी, जी। ठीक है, सुनाओ। आयो नहीं घनश्याम, आयो। ठहरो। आयो। अरे रुको। आयो। अरे रुको। काय वो? हमने तुमसे कहा कि सरगम में कोई अच्छे में से गीत सुनाओ। जी, जी। पर बहुत बढ़िया भजन सुनाने जा रहे हो। जी। ये बताओ कि आंख बंद करके क्यों गा रहे हो? ये सूरदास जी की है ना सर। ओ, सूरदास जी का है। जी, जी, जी। इसीलिए आंख बंद करके गा रहे हो। जी, जी। ठीक है, सुनाओ। आयो नहीं घनश्याम। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ओए लंबी जुदाई, चार दिनों का, और अब खैर कोई बात नहीं। आयो नहीं घनश्याम तकड़ दूं, आयो नहीं घनश्याम तकड़ दूं। श्याम श्याम घनश्याम श्याम, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। जलेबी बाई आगे, जलेबी बाई आगे, सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ला ला ना। फुकु नुकु नुकु नुकु। अरे बंद कर, बंद कर। ये फुग्गू कौन है, कैसे चली आई? ओ, घनश्याम नहीं आए तो फुग्गू वगैरह सब आ गई। तुम तो यार पागल ही करके छोड़ोगे। जी। और जी जी बोलते हो। जी, जी। ये बताओ, हमारे इंडिया में कौन सा गेट प्रसिद्ध है? कोलगेट। राइट, बहुत बढ़िया। जी। लगता है यार तुमको हमारे फिल्म में काम मिल जाएगा। मन में पहला लड्डू फूटा। वो कौन सा वस्तु है जी। जो खींचने से छोटा होता है? बीड़ी सिगरेट। ये हुई ना बात। जी। इसे कहते हैं हाजिरी जवाब। जी, जी, जी। ये समझो तुम्हारा काम हो गया। मन में दूसरा लड्डू फूटा। विदेश जाने वाली भारत की प्रथम महिला कौन थी? सीता। कैसे? लंका गई थी। बहुत बढ़िया। ये समझो तुम्हारा काम हो गया। मन में तीसरा लड्डू छरियाया। मद्रास को चेन्नई क्यों कहते हैं? क्योंकि मद्रासी लोग लुंगी पहनते हैं और उसमें चेन नहीं होता, इसलिए चेन्नई बोलते हैं। बहुत बढ़िया यार। सबसे बड़ा दानी, जी। महादानी कौन है? कुकुर। कैसे? हर साल लइका होथे, हर साल दान कर देथे। वाह, वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जी। 15 प्रकार के फलों का नाम बताओ। जी, लिखो। आम। आम। अमरूद। अमरूद। छेव फल। अरे, छेव फल नहीं, सेव फल बोलो। हाँ, सेव फल। कितना हुआ सर? तीन हुआ, बाकी 12। एक दर्जन केरा। बहुत बढ़िया यार, हाजिरी जवाब देने में तो तुम माहिर हो। जी, जी। ये बताओ, जी। महात्मा गांधी मरने के पहले क्या थे? जिंदा थे। जिंदा थे तो क्या करते थे? लंगोट पहनते थे। लंगोट क्यों पहनते थे? डांडी यात्रा में छिदी छाना झन हो करके। डांडी यात्रा क्यों जाते थे? अंग्रेजों का नमक झन खाओ करके। तुमने खाया? नहीं खाया। क्यों नहीं खाया? हम तो पैदा नहीं हुए थे सर। और ऐसे बता रहे हो कि गांधी जी के लंगोटिया यार थे। तो ऐसी व्हाट्सएप के माध्यम से चले गए थे। फेसबुक में देखना मेरा फेस, गांधी जी के पीछू में कमचुंदी वाला मेरा ही फोटो। मूर्ख कौन है? प्रश्नकर्ता। अरे यार, वो तुमसे पहले एक लड़का आया था, उसका नाम मैं भूल रहा हूँ। जी, जी, पटेल। हाँ, सत्कार पटेल। जी। उसको बुलाना जरा। पटेल, इधर ढकेल। जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। वो काहे चप्पल चोरी में पकड़ा गे रहेंव सर। तुम लोग बड़े नमूने किस्म के लोग हो यार। जी, जी। देखो, हमारे यहाँ अर्जुंदा म दाऊ जी एक फिल्म बना रहे हैं, गोपी चंदा। जी। उसमें दो पात्र का जरूरत है। ऐसा करो, हम जो पूछ रहे हैं उसका सही सही जवाब देना। पूछिए सर। ये बताओ, तुम लोग दिल्ली देखे हो रे? दिल्ली? हाँ। दिल्ली के? हाँ, हाँ। हाँ, वही का तो मैं रे। अरे यार, जब दिल्ली नहीं देखे हो तो कुतुब मीनार को क्या पूछूंगा? आगरे का ताजमहल देखे हो रे? आगरा का ताजमहल? हाँ। आगरा के ना? हाँ, हाँ। वही कहाँ है? अरे यार, तुम लोग तो कोसा कीरा हो गए, घर में खुसरे रहोगे तो क्या मालूम पड़ेगा। छोड़ो, ये हमारे रायपुर का विधानसभा देखे हो रे? अच्छा, वो रायपुर के विधानसभा के? हाँ, हाँ, हाँ। वो कांदीभूस टाइप के ओला बोलत हो का? अरे, कांदीभूस में गरवा गाय कोइलाते हैं और विधानसभा में नेता लोग ओइलते, देखे हो? नहीं, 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 नहीं। तुम लोग तो यार बाड़ी के टेटका हो गए, कुआं के मेचका हो गए। अरे, हमारे जैसे यहाँ वहाँ बाहर घूमा फिरा करो, तब मालूम पड़ेगा कि दुनिया में क्या क्या चीज है और क्या क्या हो रहा है। अउ तोर गैरहाजिरी में तुंहर गांव के सरपंच तुंहर घर आथे जाथे तेला जानथस? का? घर में भी रहा करो। बेवकूफ, नालायक गधे, तुम्हारे जैसे ही कलाकार लोग हमारे छत्तीसगढ़ के कला जगत को बदनाम करके रख दिए हैं। उल्टा सीधा गीत गाना, उल्टा सीधा डायलॉग बोलना। अरे, यहाँ ऐसा वैसा कुछ नहीं चलता। ये लोक रंग है, लोक रंग। लोक रंग अपने मिट्टी से जुड़ने की आकुल पुकार है। गीत संगीत गम्मत ही नहीं, एक संस्कार है। ओ, हीरो बनबो करके आ रहे हैं सर। तुम लोग पूरे जीरो हो। अभी तुम लोगों को बहुत सीखना पड़ेगा, सोचना पड़ेगा, समझना पड़ेगा। चले आए इंटरव्यू दिलाने, नालायक, गधे, मुंडे। मैं जानत रहेंव, फिल्म लाइन के चक्कर में भविष्य खराब रहिथे करके। हाँ भाई। मैं ते गांव के मड़ई में झिल्ली बिल्लू फेर अइसन फिल्म में नहीं जाऊं। मैं तो केस के बदला फुग्गा बेच लूं, अइसन फिल्म में नहीं जाऊं। कुंदरी भांचा के बिहाव नेवता आहे का? हाँ। कामे निकलत हस? वही हमर रेटही लू नम जाहूं। महूं ल बैठा लेबे ना। कोन जनी डबल सीट तिरहित नहीं तिरहित। दा कल को। अउ तोर ले बढ़िया नौकरी खोजे रे। का नौकरी भाई? वाह, रेल विभाग के नौकरी। अरे बाप रे, रेल विभाग के? हाँ, 50,000 रुपया महीना तनख्वाह। 50,000? तारे। का काम करना है, जल्दी बता, कल ही निकल जाहूं मैं। कुछ नहीं करना है, फिर भी तोर 50,000 दिही। कुछ नहीं करना है? हाँ। अरे कुछ तो करे पड़ही। तो का है, छत्तीसगढ़ एक्सप्रेस है ना? हाँ, हाँ, हाँ। तेकर हेडलाइट खराब हो गए। अच्छा। तो लालटेन धर के तोला आगू आगू दौड़ना है। चल हट।